इंसानों की तरह दिखने वाले अजीबो-गरीब मखलूक जो कद में नहायत ही छोटे मगर दिमाग से बहुत तेज़ होते हैं। क्या वाकई इन मखलूक का वजूद है? अगर है तो वो कहाँ रहते हैं? ज़मीन के नीचे या पहाड़ों या जंगलों में? क्या ऐसा भी हो सकता है कि वो अब भी किसी सुनसान खुफिया जजीरे में बाकी दुनिया से बेखबर ज़िंदगी गुजार रहे हैं? अल्लाह तबारक व ताला का तख्लीक करदा इस ज़मीन का सीना बेशुमार जानदारों से भरा पड़ा है, जिनमें से कई मखलूक़ात ऐसी भी हैं जिनके मुतालिक सिर्फ़ अफ़साना, दास्तानें और लोक कहानियाँ मिलती हैं। लेकिन इसके बावजूद आज भी बेशुमार लोग उन मखलूक़ात के वजूद को हकीकत में मानते हैं। ये मखलूक़ात मुख्तलिफ़ मकामात पर अपनी झलक दिखलाकर अपने होने का सबूत देते रहते हैं। ऐसी ही एक अजीबो-गरीब मखलूक बौनों की है, जो आज तक तारीख़ इंसानी का एक मुअम्मा बना है। बौना दरअसल बहुत छोटा कद-ओ-कामत का इंसान होता है, जिसे कदीम अफसाना और माइथोलॉजी में बिल्कुल इंसान जैसा रहन सहन और लिबास वाला दिखाया जाता है। मुहक्किकीन के मुताबिक बौने एक ऐसी मखलूक हैं जो छोटे कद के होने के साथ साथ निहायत ही बदसूरत होते हैं, और ये ज़मीन के अंदर किसी गार में या दरियाओं और नहरों वगैरह में अपनी बस्तियां बसाते हैं। उनकी मामलाते ज़िंदगी और ज़िंदगी गुजारने का तरीका बिल्कुल इंसानों से मिलता जुलता है। इस अजीबुल खिलकत मखलूक का तस्करा कदीम तहजीबों और तारीख़ी रिकॉर्ड्स में मिलते हैं। 4500 साल कबल अज़ मसीह में मिस्र के लोग बौने खुदाओं की पूजा किया करते थे। कदीम मिस्री अदब, फ़लसफ़ा और शायरी में बौनों का इज़्ज़त और एहतराम के साथ ज़िक्र हुआ है। 21वीं सदी से पहले बौनों को सिर्फ अफसानवी और किस्सा कहानियों में मौजूद मखलूक माना जाता था, लेकिन हकीकत से पर्दा तब उठा जब सितंबर साल 2003 में आर्कियोलॉजिस्ट को इंडोनेशिया के फ्लोरिस श्रिंक नामी जजीरे के एक गार में बौनों के ढांचे और बाक़ियात मिले। ये बाक़ियात तकरीबन 7 लाख साल कबल पुराने थे। साइंसदानों ने इंसानों से ममासिल रखने वाले इस मखलूक को हॉबिट्स का नाम दिया, जिसने नए नए सवालात खड़े किए और बौनों के वजूद के मुतालिक तहकीक का एक नया दरवाज़ा खुला। इन सबूतों से वाज़ह होता है कि बौने सिर्फ किस्से कहानियों की बातें नहीं, बल्कि हकीकत में इस दुनिया में मौजूद थे। आज हम ये बात तस्लीम करते हैं कि लाखों साल कबल इंसान पत्थर के दौर से गुजरा था और उस ज़मीन पर ज़िंदा रहने के लिए इसे बहुत जद्दोजहद करनी पड़ी थी। उस दौर में हम इंसानों से पहले दीगर इंसान नुमा नस्लें भी पाई जाती थीं, जो शक्ल सूरत और जिस्मानी तौर पर हम इंसानों से बहुत मुशाबह थे। उन नस्लों में बहुत बड़े कद के इंसान भी थे, और ये बौने भी। उन तमाम नस्लों के वजूद का आज हमारे पास पुख्ता सबूत मौजूद है। बौनों के किस्से सबसे पहले अमेरिका से शुरू होते थे, जहाँ के मकामी बाशिंदे ये मानते थे कि जंगलात में छोटे छोटे मखलूक़ात रहते हैं जो बिल्कुल इंसानों की तरह लगते हैं। उनका मानना था कि ये बौने इंसानों से छुप कर रहते हैं। ये किस्से पूरे अमेरिका और यूरोप में मशहूर होती चली गईं। बौनों की कहानियाँ और अफसाने सबसे ज़्यादा जर्मनी में मशहूर हुए। जर्मन असातीर की माने तो बौने खुद को एक जादुई लिबास में छुपकर गायब करने की सलाहियत रखते हैं। ये बौने पहाड़ों के अंदर और ज़ेरे ज़मीन रहते थे और माहिर कारीगर होते थे। वो लकड़ी के साजो सामान को बेहतरीन शक्ल में ढालकर बनाया करते थे। कदीम नॉर्स माइथोलॉजी के मुताबिक बौने ज़ेरे ज़मीन छुपे हुए ख़जाने के मुहाफिज हैं, जिनके पास सोने, चांदी, कीमती पत्थर और महंगे हथियार मौजूद होते हैं। शुमाली यूरोप में मशहूर बौनों की कहानियों में उन्हें अक्सर ऐसे जादुई हथियार बनाने वाले के तौर पर दिखाया गया है जो अपने दौर के मुताबिक काफ़ी जदीद थे, जिसमें बिजली के देवता थॉर का मशहूर हथौड़ा भी शामिल है। जर्मन कबाइल के मुताबिक बौने बहुत पुरअसरार मखलूक होते हैं, जो अक्सर इंसानी राब्ते से दूर रहते हैं, जबकि कभी कभार वो इंसानों से राब्ते में भी आ जाते हैं, और अगर इंसान उनका एतमाद जीत लेता है तो वो उन्हें ख़जाने से नवाजते हैं। मसीही सकाफ़त और अफसानों में भी एक बौना सेंटा क्लॉज के नाम से मशहूर है, जिसके मुतालिक ये तस्वुर किया जाता है कि वो क्रिसमस के मौके पर बच्चों को तोहफे तहफ़ देता है। माना जाता है कि सेंटा क्लॉज कुतुब शुमाल में रहता है, जहां बौनों की फ़ौज होती है, जो तमाम साल कुतुब शुमाल में मौजूद सेंटा के गांव में खिलौने तैयार करते हैं। सेंटा क्लॉज के पास उड़ने वाला 8 हिरन है, जो उसकी बग्घी को क्रिसमस की रात उड़ाते हैं।
سانتا کو اکثر محققین صرف خیالی اور افسانوی کردار قرار دیتے ہیں، لیکن بعض لوگوں کا یہ بھی خیال ہے کہ سانتا کلوز ایک حقیقی شخصیت تھا جس کا نام سینٹ نیکولس تھا اور وہ ایک بونا تھا۔ اسی طرح آئس لینڈ یورپ کا ایک ایسا ملک ہے جہاں اکثر لوگ یہ مانتے ہیں کہ آئس لینڈ میں بونے رہتے ہیں جنہیں وہ ایلف کہتے ہیں۔ یہاں ہزاروں لوگوں نے بونوں کو دیکھنے کا دعویٰ بھی کیا ہے۔ لوگوں کا ماننا ہے کہ آئس لینڈ میں 13 قسم کے ایلفس رہتے ہیں جو بڑے بڑے چٹان اور زمین کے اندر چھپے ہوتے ہیں۔ نیٹو امریکہ اور ہوائی میں رہنے والے قبیلوں کا بھی ماننا تھا کہ ایلفس انسانوں سے بھی ہزاروں سال پہلے سے اس زمین پر آباد تھے۔ یہ ایلفس چھوٹے چھوٹے شہر آباد کیا کرتے تھے، کھیتی باڑی کرتے اور مچھلیاں بھی پکڑتے تھے۔ 18ویں صدی میں اسٹیون ویگنر نامی سیاح کئی برسوں تک ان ایلفس کی تلاش کرتے رہے۔ انہوں نے اپنی کتاب ٹچڈ بائی اے میریکل میں ایلفس کے ساتھ ہوئے لوگوں کے ملاقات کی کئی قصے شامل کیے ہیں۔ اسٹیفن پال نامی ایک شخص کے بارے میں لکھتے ہیں کہ وہ ساؤتھ افریقہ کے گھنے مینگروو جنگلوں میں اپنے دوستوں کے ساتھ گھوم رہے تھے۔ شام کے وقت وہ ایک کھلی جگہ میں پہنچ گئے جہاں پتھروں سے بنے ہوئے کئی مورتیاں اور چیزیں موجود تھیں۔ پال نے خود اسٹیفن کو بتایا تھا کہ انہوں نے چاروں طرف چھوٹے چھوٹے انسانوں کو دیکھا تھا۔ وہ لگ بھگ 20 سے 30 لوگ تھے جو کچھ لمحوں میں ہی غائب ہو گئے۔ پال دوسرے دن پھر اسی جگہ پہنچے، لیکن وہاں اب کوئی پتھر یا ویسے انسان موجود نہیں تھے۔ انڈونیشیا کے جنگلات میں بونے دیکھے جانے کے کئی خبریں اور حادثات سامنے آ چکے ہیں۔ انڈونیشیا کے مقامی لوگوں کا ماننا ہے کہ بونوں کا ایک قبیلہ پچھلے 5000 سال پہلے انڈونیشیا کے جنگلات میں رہتا تھا۔ آئرش سائنسدانوں نے بھی آئرلینڈ کے شمال مغربی ساحل پر واقع ایک ایسے غار کی دریافت کی تھی جسے بونوں کی رہائش گاہ قرار دیا گیا تھا۔ تحقیق سے پتہ چلا کہ غار میں جوتے بنانے والے آلات، نقشے اور سونے کے سکے تھے جو 300 سے 400 سال پرانے تھے، جنہیں وہاں رہنے والے بونے چھوڑ کر چلے گئے تھے۔ ایمیزون میں رہنے والے جنگلی قبائل کے ایک سردار نے بتایا کہ یہاں حقیقت میں 5000 سال پہلے بونوں کا ایک ایسا قبیلہ آباد تھا جسے کئی مرتبہ ہم لوگوں نے بھی دیکھا ہے۔ بونوں کے متعلق ہندوستان میں بھی ایک قصہ تب مشہور ہوا جب مغل بادشاہ شاہ جہاں نے اپنے دور میں شیش محل کی تعمیر کروائی، جو بیش قیمت پتھر اور آئنوں سے بنا ایک بے مثال محل تھا۔ کہتے ہیں کہ اس شیش محل کی تعمیر مکمل ہونے کے بعد ایک رات عجیب و غریب واقعہ پیش آیا۔ رات کے آخری پہر میں چھوٹے چھوٹے قد والے بونے شاہ جہاں کے سامنے حاضر ہوئے۔ ان بونوں کے سردار نے بادشاہ سے کہا کہ یہ قلعہ جس ٹیلے پر تعمیر ہوا ہے، اس کے زیر زمین ہماری عبادت گاہیں، مکانات اور قبیلے آباد ہیں۔ اس قلعے کی تعمیر کی وجہ سے ہمارے اس علاقے کو بہت نقصان ہوا ہے۔ بادشاہ شاہ جہاں یہ سن کر بہت رنجیدہ ہوئے اور انہوں نے ان بونوں سے معافی مانگی، نیز ان بونوں کو اس کے بدلے بہت سارا سونا اور خزانے سے نواز کر رخصت کیا، لیکن بونوں سے اپنی اس ملاقات کو بادشاہ نے راز رکھنے کو کہا۔ اسلام کی بات کریں تو بعض عامل اور اہل علم کا ماننا ہے کہ بونے جنوں کا بھی وجود ہوتا ہے جو نہایت ہی چھوٹے قد کے ہوتے ہیں اور شکل بدلنے میں نہایت ہی ماہر ہوتے ہیں۔ جہاں قرآن مجید میں عاد و سمود کے قد آور مخلوقات کا ذکر ہے تو یہ عین ممکن ہو کہ اللہ نے ایسی مخلوق بھی پیدا کی ہو جو انسانوں سے قد میں نہایت ہی چھوٹے تھے۔ بونوں کے متعلق کہانیوں اور افسانوں میں کس حد تک سچائی ہے یہ تو اللہ ہی بہتر جانتا ہے، لیکن ان تمام واقعات سے بونوں کی سچائی اور ان کے وجود کا پتہ چلتا ہے اور کسی طرح بھی ان کے وجود کو جھٹلایا نہیں جا سکتا۔ شاید اللہ نے ان بونوں کو زیر زمین چھپا کر اس لیے رکھا ہے تاکہ وہ ہم انسانوں کی شریر اور گندی حرکتوں سے محفوظ رہ سکے، کیونکہ اگر یہ بونے ہمارے ساتھ اس زمین پر ہوتے تو یہ انسان کے ہاتھوں سے ہرگز محفوظ نہ رہ پاتے۔ شاید بونے اب بھی ہمارے درمیان ہی موجود ہیں، لیکن اگر ہے بھی تو ہماری پہنچ سے بہت دور۔ لیکن شاید مستقبل میں بونے کہیں سے واپس اپنی دنیا میں لوٹ آئیں۔ وہ بونے بے ضرر ہوں گے یا خطرناک، یہ تو وقت ہی بتائے گا۔